लगी निशान अली साईं जे वर्सी में ख़ूबसूरत बोल ॿुधाया। मुर्शिद लतीफ़ जो सिटूं त कातिल कमाई करे वेहो माखी जे कन वटां वेही तिन पीज के प्यालियूं। ऐं हाणे फ़क़ीर गुलाम मुस्तफ़ा पली ऐं साथियुनि खे गुज़ारिश आहे त अचनि अची पंहिंजा चार बोल ॿुधाइनि। जिन तॾहिं ॾिठी तिन अच्छाई आलम जी, ऐं अच्छाई आलम जी उहे ई ॾिसनि था जेके सुरमो सफ़ेदीअ जो पाइनि था। मुर्शिद लतीफ़ जंहिं चयो त हितां खणी हुत जिन रखियूं से रसियूं ऐं साजन सूंह सुरत विखाई वेझो घणो। उहे माण्हू फ़क़ीर निशान अली साईं जहिड़ा जेके पंहिंजी ज़िंदगीअ में को न को कमु था कनि। इमदाद हुसैनीअ चयो त कुझु न कुझु करियो यारो, हिकु थधो साह ई भरियो यारो। ऐं मां सम्झां थो त फ़क़ीर निशान अली साईं ही हेॾो वॾो आस्थानो करे क़ाइमु करे जेको माण्हुनि खे प्यार अमन मोहबत ऐं दोस्तीअ जो जेको दर्स ॾिनो आहे उहो लामिसाल आहे। हू सचो सूफ़ी हुयो ऐं हुन सां खोड़ सारियूं मुलाक़ातूं ऐं कचहरियूं इसरार साईं सां गॾु थियूं। हू इंतिहाई हिकिड़ो सुहिणो शाइर बि हुयो, हिकिड़ो इंतिहाई बाझारो नफ़ीस ऐं प्यार कंदड़ इंसानु हुयो। कंहिं उर्दू शाइर चयो त ये एजाज़ है उसने आवारगी का पठान साईं गए दास्तां छोड़ाए। जुमन खे तकड़ो मौक़ो ऐं ही उन माण्हूअ जे मोहबत जी महिनत जी काया ऐं करामत आहे जो पाण सभई उन जी वर्सीअ में हिते गॾु वेठा आहियूं ऐं उनखे पंहिंजे मोहबतुनि जो सलाम पिया पेश करियो। फ़क़ीर डूडी करे विया, मां नाची सॼी संगत तव्हां पाड़े जो। फ़क़ीर गुलाम मुस्तफ़ा गुरू असांजो हाल आहे। हमल चवे करे भलायूं भाल ओही मिल्क मजू सब माल आऊं सिर सुधो सदको करया। उठे सुते सुहना पूर तुझा पल पल, ओए उठे सुते सुहना पूर तुझा पल पल। हो दिल बदद फिराक जी दिल में आ दल दल फासाई फकीर के करे अजब अटकल। जियां वण खे वेड़े वल तीअं विधई पेच पिरे। वरिया वर्क विसाल जा रही तू है तू ऐ जुड़ी जोड़ सबका मझा कुन फयकून। तू वठदा मन इश्क जी कढी शक दिलियूं वली मोहम्मद दुनिया तू आहे मुझायो आम खे। अल्लाह बाबा सरकार शेर अली साईं जो कलाम दोस्तन जी नज़र बाबा रोशन साईं गामर महफ़िल जो
आहन उदासी अज अखियों दीदार दिल बर ले